चौपई। चित्तर सिंह मंत्री सो कही, हम ते सगल कुकरी आरही। तुम जो हम सो बचन उचारे, जानक सुधा श्रवन पर डारे। दोहरा। मन क्रम बच कर मंत्र बर, इह बचन मोर तोहे। जो कछु चरत स्त्रन करे, सो कछु कहो सब मोहे। एक राव कानो हुतो, ताहि कुकरिया नार। रमी जार सो राय की, आंख अंबी रहदार। चौपई। जब ही मास फाग को आयो, नर नारिन आनंद बढ़ायो। घर घर होत कोलाहल भारी, गावत गीत बजावत तारी। चाचर मती नाम त्रियता को, अत सुंदर बिध बप पीवा को। मानी सैन नृपत को नामा, चाचर मती जवन की बामा। रूपवंत नट तवन निहार्यो, मदन तबै तन बिसिख प्रहार्यो। मन क्रम बच कर कै बस भई, जानक दास मोल की लई। दोहरा। घर घर चाचर खेलही, घर घर गयह गीत। घर घर होत मिरदंग धुन, घर घर नचत संगीत। तिह ठाइं एक प्रबीन नट, सब नटुअन को राय। मदन छिपाए काढ़ियै, मदन के नव रंग राय। चौपई। चाचर परी नगर मैं भारी, गावत गीत सबै नर नारी। नव लासिन हाथन लहकावै, चतुरन के चतुरा तन लावै। दोहरा। घर घर चाचर गावही, घर घर बजत मिरदंग। हरदर राग अलापियत, घर घर बजत मुचंग। घर घर इबला गावही, मिल मिल गीत बचित्तर। मुरली मुरज मिरदंग धुन, जह तह बजत बचित्तर। चौपई। नर नारिन मिल खेल रचायो, फूल पान कै पान मंगायो। दुहूँ और नवलासिन मारै, मधुर मधुर धुन गीत उचारै। दोहरा। छैल छबीली खेलही, नर नारिन की भीर। जित जित दृष्ट पसारियै, तित ही केसरिया चीर। घर घर चाचर खेली है, हस हस गायहै गीत। घर घर होत मिरदंग धुन, घर घर नचत संगीत। निरख रूपता को सकल, उरजरहियो सुकुमार। रानी हूँ चटपट अटक, नट सो कियो प्यार। खेलत फाग बचित्तर गत, नर नारी सुख पाए। अलता की आंधी चली, मनुख न निरखियो जाए। क्रम क्रम बजै बजंतर बहु, रुनझुन मुरल मुचंग। झिम झिम बरसियो नेह रस, द्रिम द्रिम दया मिरदंग। चौपई। अलता साथ भयो अंधियारो, दृष्ट परत नहिं हाथ पसारो। रानी पत अंबीर दृग पारा, जानक नृपह अंध कै डारा। दोहरा। एक आंख काना हुतो, दुतिय परा अंबीर। गिर्यो अंध जिम ह्वै नृपत, दृग जुत भयो असीर। रानी नवरंग राय को, तब ही लिया बुलाए। आलिंगन चुंबन करै, दिढ़ रत रही मचाए। जब लग नृप दृग पोछ कर, देखन लग्यो बनाए। तब लग रानी मान रत, नटुआ दिया उठाए। इति श्री चरित्र पखियाने त्रिया चरित्रे मंत्री भूप संवादे 30वां चरित्र समाप्त। मस्त सुभ मस्त अफजूं। दोहरा। बहुर राव ऐसे कहा, बेस सुमंत्री संग। चरत चतुर चतुरान के, मोसा कहो प्रसंग। चौपई। एक बनिक की बाल बखानियत, अधिक दरब जिन धाम प्रमानियत। तनिक पुरख सो हेत लगायो, भोग काज गृह गेह मंगायो। दोहरा। मान मंजरी शाहु की, बनता सुंदर देह। बिंदिया निध इकबाल सो, अधिक बढ़ायो नेह। चौपई। तब ता सो त्रिय बचन उचारे, आज भजो मोय आन प्यारे। तिन वा त्रिय सो भोग न करियो, राम नाम लै उर मैं धरियो। दोहरा। राम नाम लै उठ चला, जात निहारा नार। चोर चोर कह कै उठे, अत चित कोप विचार। सुनत चोर को बच श्रवण, लोक पहुँचै आए। बंधसाल भीतर तिसै, तद ही दिया पठाए। तद लौ त्रिय कुटवार के, भई पुकारू जाय। धन बल ते तुय साधकै, जमपुर दयो पठाय। इत स੍ਰੀ चरित्र भखियाने, त्रिया चरित्रे मंत्री भूप संवादे 31वां चरित्र समाप्त। मसि सुभ मसि उपजूं। चौपई। सुनो नृपत एक कथा सुनाऊं, ताते तुम कै अधिक रिझाऊं। देश पंजाब एक बर नारी, चंद्र लई जाथी उजियारी। रस मंजरी नाम तिह त्रिय को, निरख प्रभा लागत सुख जी को। ताको नाथ बिदेश सिधारो, तिह जी शोक तवन को भारो। दोहरा। अमित दरब ताके सदन, चोरन सुनी सुधार। रैन परी ताके परे, अमित मसालै जार। चौपई। चोर आवत अत नार निहारे, ऐस भांत सो बचन उचारे। सुन तस्कर मैं नार तिहारी, अपनी जान करो रखवारी। दोहरा। सब गृह को धन तुम हरहो, हमहूँ संग लै जाहो। भांत भांत की रैन दिन, मो सहु कील कमाहो। प्रथम हमारे धाम को, भोजन करहु बनाए। पाछै मोहि लै जाइहो, हिरदै हरख उपजाए। चौपई। चोर कह्यो त्रि परी उचारी, अब नारी तैं भई हमारी। प्रथम भच्छ कै हमें खवावहो, तात पाछे मुर नार कहावहो। दोहरा। चौछत्ता पर तब तरुन, चोरन दियो चराए। आप कराही चार कै, लीने बरे पकाए। चौपई। चोर महल पर दई चढ़ाई, आप मार तालो उठियाई। बैठ तेल को भोज पकायो, अधिक बिखै भी ताहि मिलायो। दोहरा। डार माहुरा भोज में, चोरन दयो खवाए। निकस आप आवत भई, तालो दृढ़ कर लाए। चौपई। हस हस बैन चोर सौं कहै, ताको हाथ हाथ सौं गहै। बातन सौं ताको बिरमावै, बैठी आप तेल अवटावै। दोहरा। तेल जबै तातो भयो, ताकी दृष्ट बचाए। डार सीस ताके दयो, मार्यो चोर जराए। चोर राज जर कै मर्यो, चोर मर्यो बिख खाए। प्रात भई कुटवार के, सब ही दए बंधाए। इत स੍ਰੀ चरित्र भखियाने त्रिया चरित्रे मंत्री भूप संवादे 32वां चरित्र समाप्त। मसि सुभ मसि उपजूं। चौपई। उत्तर देश राज एक कहियो, अधिक रूप जाको जग लहियो। छत्रकेत राजा को नामा, निरख तखत रहई जिह बामा। छत्र मंजरी नाम तवन को, अधिक रूप जग सुनत जवन को। भवन चतुर्दस मांझ उजियारी, राजा छत्रकेत की नारी। छत्र मंजरी ताकी प्यारी, अंग उतंग नृपत ते भारी। बहुत जतन आगम को करै, कैसे राज हमारो सरै। कन्या होवै ताके मर जाही, पूत आन प्रगटै को नाही। त्रि को शोक अधिक जी भारो, चरत एक थी चित्त विचारो। सुत बिन त्रि चिंता चित्त विचारी, क्यों न देवगत करी हमारी। द्विज मुर हाथ दान नह लेही, गृह के लोग उरंभे देही। ताते दुराचार कछु करियै, पुत्र राव को बदन उचरियै। एक पुत्र लीजै उपजाई, नृप को कवन निरख है आई। सवत एक तैं नृपत बुलाई, इह ब्याहो इह जगत उडाई। जौ सुन नार अधिक अकुलाई, सेवकान सो द्रब लुटाई। दोहरा। सवत त्रास रानी अधिक, लोगन द्रब लुटाए। ते बाकी सब ते चहै, सकै न मूरख पाए। चौपई। लोग सवत ताकी कह चहै, बाकी उस्तत नृप सो कहै। कहै जो एह प्रभ बरै सो मारो, अधिक टूकरो चलै हमारो। सवत त्रास अत त्रि है दिखावै, ताको मूंड मूंड कर खावै। ताकै द्रब न देखन देही, लूट कूट बाहर ते लेही। पुन तिह मिलहै सवत सौ जाई, भांत भांत तिन करही बड़ाई। तुम कह बर है नृपत हमारो, हुआ है अधिक प्रताप तुम्हारो। यो कह कह ताको धन लूटहै, बहुर आन वा त्रि कह कूटहै। एह बिध त्रास तनय दिखरावै, दोहुअन मूंड मूंड कै खावै। दोहरा। अनक भांत तिय नृपत को, दहुअन त्रास दिखाए। दरभ जड़न के धाम को, ए छल छलेहि बनाए। चौपई। सवत त्रास जड़ दरभ लुटावै, दुराचार सुत हेत कमावै। अधिक प्रीत तिन के संग ठानै, मूरख नार भेद नह जानै। दोहरा। ते रम औरन सो कहै, एह कुतिया किय काज। एक दरभ हमो चाहिए, जौ दै श्री दुधराज। चौपई। यह सब भेद नृपत जी जानै, मूरख नार न बात पछानै। राजा अवर त्रियान बुलावै, भांत भांत के भोग कमावै। दोहरा। धृगता त्रिय कह भाखियै, जा कह पी न बुलाए। तिय देखत त्रिय अनथ की, सेज बिहार न जाए। चौपई। मूरख नार भेद नह पावै, सवत त्रास ते दरभ लुटावै। ते वाकी कछ प्रीत न मानै, नृपत भय कछ और बखानै। अड़ैला। सुनो राय इक त्रिया सुभ ताहि बुलाइयै, तासो मैन बिहार बिसेख कमाइयै। ऐसी त्रि कर परे जान न दीजियै, हो निज नारी सो नेहो न कबहूँ कीजियै। चौपई। भलो वह जो भोग कमावै, भांत भांत सो दरब लुटावै। निज त्रिय साथ न नेह लगैयै, जो जित जग आपन न कहैयै। दोहरा। तुम राजा सम भंवर की, फूली त्रिय है निहार। बिन रस लीने क्यों रहो, त्रि की शंक विचार। चौपई। जे तुम चाहो तिस लै आवहीं, अब ही तोहे सो आन मिलावहीं। तासो भोग मान रुच कीजै, मधुर बचन श्रवणन सुन लीजै। ज्यों राजा सो बैन सुनावहीं, बहुर जाय रानियहि भुलावहीं। जो हम नैनक सन प्रभ पावै, अनक त्रियन सो भोग कमावै। दोहरा। ऐस भांत नित भृतन के, निस दिन सोच बिहाय। नृपत समझ कछ दै नहीं, रानी तनहि लुटाय। चौपई। नृप इक दिन रानियहि बुलायो, भच्छ भोज अर मदिहि मंगायो। अधिक मदिहि राजा लै पीयो, थोरिक सो रानी तिन लीयो। नृप कहै भयो मद्य मद भारो, सोय रहियो नह सुदहि संभारो। पत सोयो लै त्रि मन माही, भेद अभेद पछान्यो नाही। दोहरा। त्रि जान्यो सोयो नृपत, गई जार पह धाय। जागत को सोवत समझ, भेद न लहा को काय। चौपई। रानी गई भूप तब जाग्यो, हृदय कुंवर को हित अनुराग्यो। बहुर तिन को पाछो गह्यो, खेल कमाद सुन गृह लह्यो। दोहरा। निरख राय त्रि को रमत, सरतन कान प्रमान। अब इन दोहुअन को हनो, यो कह कसी कमान। चौपई। बहुर नृपत के यो मन आई, शंक रहा न चोट चलाई। यह विचार मन माहि विचारा, जार सहज त्रि को नह मारा। दोहरा। जो इन कह अब मारहु, इम बाहर उड़ जाय। आन पुरख सो गह त्रिया, जमपुर दई पठाय। चौपई। तिन दहुअन नै बान चलायो, तह ते उलट बहुर घर आयो। हृदय मति सो भोग कमानो, पौढ़ रहा सोवत सो जानो। त्रि आई तासो रत करकै, अधिक चित्त के भीतर डरकै। पौढ़ रही त्यों ही लपटाई, सोवत जान नृपत हरखाई। सोवत सो नृप लख हरखानी, मूरख नार बात नह जानी। जागत पत सोवत पहचाना, मोर भेद इन कछु न जाना। राव बचन तब त्रिय सुनायो, कै गई थी तै हमें बतायो। तब रानी इम बैन उचारे, सुन राजा प्रानहु ते प्यारे। सुन नृप बार एक टक मोहे परी, सो तुमरै सोवत हम करी। पुत्र एक बिध दिया हमारे, ते मोका प्रानन ते प्यारे। दोहरा। पुत्र सेज के चहुँ दिश लेत भुमरिया नित, वह जान तुमरे फिरी, सत समझियहु चित्त। प्रीत त्रिय को हन ना सकियो, मन ते खुरक न जाए। ता दिन ते तिह नार सो, रम्यो न रुचि उपजाए। भांत भांत नृप नार कहै, भजत हो तो सुख पाए। बात आए चित जाए जब, करी न भोगा जाए। चौपई। एह रानी जी भीतर जानै, लज्जत नृपत सो कछ न बखानै। बातन सो ता कह बिरमावै, कर कर अधिक कटाछ दिखावै। दोहरा। सब कज टूटे जुरत है, जान लेहो मन मीत। एह द्वै टूटे न जुरै एक, सीस अर चित्त। चाकर की अर नार की, एकै बढ़ी सजाए। जीअत ते कबहु न मारियह, मन ते मिलहि भुलाए। इति श्री चरित्र पखियाने त्रिया चरित्रे मंत्री भूप संवादे 33वां चरित्र समाप्त। मत्त सुभमस्तु अफजूं। चौपई। सुनो नृपत एक कथा उचारहौं, तुमरे चित्त को भरम निवारहौं। त्री चरित्र एक तुमैं सुनैहौं, ताते तुम कै अधिक रुझैहौं। शहर सरंद बिखै एक जोगी, काम केल भीतर अत भोगी। एक गृहस्थी के गृह आवै, ताकी त्री सो भोग कमावै। सुरगनाथ जोगी का नामा, शरी छब मान मति वै बामा। वा सो निस दिन भोग कमावै, ताको नाह नाहि कछ पावै। दोहरा। एक दिन जोगी घर हुतो, गृहस्थी पहुँचिया आए। तासो कहा बनाई त्री, एक चरत समझाए। चौपई। काढ़े खड़ग हाथ तुम धैयहौ, दौलत निकट सो जा की जैयहौ। ताहे सुनाए बचन इम भाख्यो, मोरो चोर चोर इन राख्यो। दोहरा। भृत जो तुहारो नाथ ए, ताको जाहु दुराए। ताको बहुर निकारहौं, कछु चरित्र बनाए। चौपई। कह ऐसे आय सह पठायो, आप तवन सो भोग कमायो। आवत पतिहि दुरायो ताको, आप बचन भाख्यो इम वाको। सुनो नाथ एक कथा उचरौं, तुम ते अधिक चित्त में डरौं। कोप एक जोगी कह जाग्यो, निज चेला कह मारन लाग्यो। मैं जुगिया कह दयो हटाई, वा चेला कह लयो छपाई। चलो नाथ उठ तुम्हें दिखाऊं, ताते तुमरो हृदय छिराऊं। दोहरा। भला किया तैं राखिया, सुखित किया मोर चीत। शरणागत दीजत नहीं, यह बड़न की रीत। सुनत मनोहर बात जर, रीझ गयो मन माहे। अधिक प्रीत तासो करी, भेद पछाना नाहे। इति श्री चरित्र पखियाने त्रिया चरित्रे मंत्री भूप संवादे 34वां चरित्र समाप्त। मस्त सुभ मस्त अफजूं। चौपई। नर चरित्र नृप निकट उचारो, कह्यो नाथ सुन बचन हमारो। दक्षिण देश राय एक रहै, अति सुंदर जाको जग कहै। अड़िल। ताको रूप अनूप लहन त्री आवही, निरख प्रभा बल जाए सबै सुख पावही। पीय पी ताकै बैन सदा मुख भाखही, हो अधिक प्रीत राजा सो नित प्रत राखही। दोहरा। द्वै स्त्री ताके रहैं अमित रूप की खान, एक संग राजा रमै अधिक प्रीत जी जान। एक दिवस दोउ त्रिया नृप बर लई बुलाए, आंख मीच न खेलत भयो अधिक नेह उपजाए। आंख मूंद त्री एक गई दूजी लई बुलाए, अधिक भोग तासो किया इम कह दई उठाए। मैं रुच सो तो सो रमो, रमो न याके संग, कोट कष्ट तन पै सहौं, कैसो ईदहै अनंग। अड़िल। शरी असमान कला भज दई उठाए कै, रुकम केत नृप ऐसो चरत दिखाए कै। मूरख रानी दुती न कछ जानत भई, हो लुक मीचन की खेल जान जी मैं लई। चौपई। रत कर कै त्री दई उठाई, पुन वांकी दो आंख चुराई। अधिक नेह ते असंग उपजायो, मूरख नार भेद नह पायो। इति श्री चरित्र पखियाने त्रिया चरित्रे मंत्री भूप संवादे 33वां चरित्र समाप्त। मस्त सुभ मस्त अफजूं। चौपई। सुनो राय एक कथा प्रकाशों, तुमरे चित के भ्रमहि बिनासों। गैंडे खां डोगर तह रहै, फतेहमती ते त्री जग कहै। ताके मैं एक धाम धन भारी, तिनकी करत अधिक रखवारी। चरवारी बहुत न चरावहीं, सांझ परै घर को लै आवहीं। एक चरवारा सो त्री अटकी, भूल गई सबही सुध घट की। नित प्रति तासो भोग कमावै, नदी पैर बहुरो घर आवै। चौपई। डोगर सोध एक दिन लह्यो, तुरत त्रिया को पाछो गह्यो। केल करत निरखे तह जाई, बैठ रहा जी कोप बढ़ाई। कर कर केल सोय ते गए, बेसंभार निज तन ते भए। सोवत दोहुन नाथ निहार्यो, काढ़ कृपान मार ही डार्यो। दोहरा। काट मूंड ताको तुरत, तही बैठ छप जाए। तनक तात लोहू लगे, बाल जगी अकुलाए। चौपई। मूंड बिना निज मीत निहार्यो, अधिक कोप चित भीतर धार्यो। दसों दिसन काढ़े अस धावै, हाथ परै ते मार गिरावै। डोगर छप्यो हाथ न आयो, ढूंढ रही त्रिय ना दरसायो। वैसे ही पैर नदी कै आई, तहाँ मित्र कह दिया बहाई। पैर तामसर ताकै आई, पौढ़ रही जन सांप चबाई। पाछे तर डोगर हूँ आयो, मूरख नार भेद न पायो। ऐस भांत सो काल बिहान्यो, बीता बरख एक दिन जान्यो। तब डोगर एह भांत उचारो, करो नार एक काज हमारो। एक त्रिया कारज मुर कीजहो, मखनी काढ़ धाम ते दीजहो। जात कह्यो तै त्रिय मैं नाहीं, हेर अंधेर डरों मन माही। डोगर का लगत दुख मोको, भूल गयो वह दिन त्रि तोको। नदी पैर कर पार पर आई, जार बहाए बहुर घर आई। चमक उठे जब बचन उचारे, मोर भेद इन सकल निहारे। तांते अब ही आए संघारों, मार चोर ए दए उचारों। दोहरा। पैठ अंधेरे धाम में, काढ़ लई कर वार। निज पत पै हत के निमित्त, करे 50 वार। निरख चमक तरवार की, दुरिया महक तर जाए। तनक न बृण लागन दई, ए छल गयो बचाए। पैर नदी गई मित्र को, आई तहीं बहाए। निज पत को घायल किया, नैक न रही लज्जाए। एत सरि चरित्र पखियाने, त्रिया चरित्र मंत्री भूप संवादे। 36वां चरित्र समाप्त। मस्त सुभ मस्त अफजों। दोहरा। नर चरित्र नृप के निकट, मंत्री कहा विचार। तबै कथा 36वीं, एह बिध कही सुधार। पवन त्रिया को तुरत ही, डोगर घाव उबार। ताहे तुरत मारत भयो, गिरी रसरिया डार। वा रसिया को छान कै, बांह दिस बरे बनाए। आप ऊच कूकत भयो, लोगन सबन सुनाए। चौपई। सब लोगन कै धाम बुलायो, निज देही को घाव दिखायो। पुन तिन को लै नार दिखारी, रोए कूकी ऊचे कर मारी। जब मोरे त्री घाव निहार्यो, अधिक शोक चित मांझ विचार्यो। भेद पाए दी मोहे कहटारी, लै पासी सुरलोक बिहारी। दोहरा। दूध दोहत कतिया निमित्त, महखी मार समोहे। घाव भयो तरवार सो, कहा बताऊं तोहे। चौपई। जब आछो ते कफन बनायै, भली भांत पो खोद गिड़ैयै। हौं हूँ ब्याह अवर न करहौं, जाके बिरह लाग कै बरहौं। दोहरा। लोगन सबन बुलाए कै, आछो कफन बनाए। दुराचारनी नार कै, ए बिध दिया दबाए। एत सरि चरित्र पखियाने, त्रिया चरित्र मंत्री भूप संवादे। 37वां चरित्र समाप्त। मस्त सुभ मस्त अफजों। चौपई। बहुर सुमंत्री कथा उचारी, एक तरुन जोबन की भारी। एक चोर ताकै ठग बरियो, अधिक आनंद दोऊं चित करियो। रैन भए तस्करी उठ जावै, दिन देखत ठग दरब कमावै। तां त्रिय सौ दोऊ भोग कमाही, मूरख भेद पछानत नाहीं। ठग जानै मोरी है नारी, चोर कहै मोरी हितकारी। त्रिय कै ताईं दोऊ पहचानै, मूरख भेद न कोऊ जानै। चौपई। एक उर माल बाल हित काढ़ा, दोहुअन के जी आनंद बाढ़ा। वह जानै मोरे हित कै है, चोर लखै मोहि कह दाहै। दोहरा। चोर त्रिय है प्यारा, हुतो ताकहूँ दिया रमाल। ताको नैन निहार ठग, मन में भया बेहाल। चौपई। मुष्ट जुद्ध तस्कर सों कियो, छीन रुमाल हाथ ते लीहो। चोर कहा मो त्रिय एह काढ़ा, यो सुन अधिक रोस जी बाढ़ा। आप बीच गारी दोउ देही, दांत निकार केस गह लेही। लात मुष्ट के करें प्रहारा, जानक चोट परे करियारा। दोउ लर स्त्री पै आए, अधिक कोप होए बचन सुनाए। ठग तस्कर दुहु बचन उचारी, तैं इह नार के मोरी नारी। दोहरा। सुन तस्कर ठग मैं कहौं, हौं ताहि की नार। जो छल बल जानै घनौ, जा मैं बीरज अपार। भौंर बाल ऐसे कहा, सुनो बचन मोर एक। सो मो को स्त्री करै, जिह मैं हुनर अनेक। चौपई। सुन बाला मैं बैन तिहारो, अब पौरख तैं देख हमारो। अधिक बीरज जा मैं जीय धरहै, ताहि कह अपनो पत करहै। ठग बच भाख नगर मैं गयो, स्थित एक हाट पर भयो। मोरै सकल दृष्ट धर धरी, छाह भए एह भांत उचरी। दोहरा। ऐस भांति उचरत भया, होए ढीलो सरबंग। मोहरन को सौदा करो, छाहो तिहारे संग। मदन राय ठग इम कही, मन में मंत्र विचार। लै मोहरें रुपैया देवा, तुम कै छाह सुधार। चौपई। यो जब छाह बैन सुन पायो, काढ़ अशरफी धनी कहायो। ठग की दृष्ट जब ते परी, सब सनकी मन भीतर धरी। मोहरें डार गुथरी यह लई, अधिक मार बनिया कह दई। ऊचे शोर करा पुर माही, मैं मोहरन कह बेचत नाही। शोर सुनत पुर जन सब धाए, वा बनिया ठग के ढिग आए। मुष्ट जुध निरखत अनुरागे, ते दोहुअन कह पूछन लागे। तुम क्यों जुध करत हो भाई, हमें कहो सब बिरथा सुनाई। दोहुअन कह अब ही गह लैहैं, लै काजी पै न्याय चुकैहैं। सुनत बचन उद्यत ठग भयो, ता कहला काजी पह गयो। अधिक दुखत हुआ दीन पुकारो, कर काजी तै न्याय हमारो। दोहरा। तब लग बनिया हुआ दुखी, इम काजी सो बैन। हमरा करो न्याय तुम, कह्यो श्रवत जल नैन। चौपई। सुन काजी जू बचन हमारे, कलाम अल्लाह की आन तिहारे। खुदाए सुनेगो दाद हमारो, होय हो दामनगीर तुहारो। दोहरा। अधिक दीन होय ठग कहियो, सुन काजन के राय। हम पुकार तुम पै करी, हमरो करो न्याय। चौपई। तब काजी जी न्याय विचार्यो, प्रगट सभा में दोहूँ उचार्यो। जो मोरन को स्नेह बतावै, सो सब आज अशरफी पावै। सन मोहरन को बनिक न जानो, मूंद रहा मुख कछ न बखानो। रोए पीट कर करत पुकारा, हा हा कीयस कहा करतारा। दोहरा। मोहर अकबरी एक सत, जहांगीरी सै दोय, शाहे जहानी चार सै, देख लेहो सब कोय।